नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणाऊं पुण्य री, दान री, यानी किण परिस्थितियों में किण समय रे मो दान दियोड़ो उण मिनख रे वो दान काम नी आवे और किण समय रे मो दियोड़ो दान काम आया करे। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माते सेट कर दीजो। तो एड़ी बात है किशनलाल जी, एक पुराने टाइम री कोई बात है। देखो, बूढ़िया पहला री टाइम रे मो बैठता, अतायो करता कि अच्छी अच्छी बात बतल करता। और आजकल तो थने ठा ईज है, बात बतल टाइम तो खत्म होयो। हाथ रे मो फोन मिल जावे और रीलो देखते देखते आप जणो नींद करो आ जावे, बात रो पतो ही नी। रात रा 12 बजे जागे के एक रील बा हागे हागे हालती रेवे। देखो, आज री अपनी बात है, दान किण समय रे मो किणने देणो चाहिए और किणने दियोड़ो दान आखिर काम आवे। अरे। देखो, एक कोई नाग और नागिन नो जोड़ो हो। नाग नागिन नो जोड़ो हो, एक समय बे आपरे कबीरी वास्ते, यानी सूण करने वास्ते रवाना होया, आपरे भोजन रे वास्ते निकलिया, रवाना होया। अबे बेवतो, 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 आप जणो बहुत आपरे जको जटे घर हो, उण घरूं दूर जाता रे। अब वे दूर जावे उण टाइम रे मो, वोने कोई भोजन तो मिलियो नी। एक जको गूंगलो, वो गूंगलो कऊं करे, गोबर रो गुटलो बणावे, गोबर री गोली बणावे और गोली ने पसे लारले पगों बैक गेर लगावे, एन लारले पगों गुड़कावणी हुरू करे। एन गुड़कावतो गुड़कावतो बा गोली एकदम बहुत ही बढ़िया गोल गट बण जावे, अंटो बण जावे। पसे वो आपरो काम हुरू करे, जेसीबी वाली दवा खोदणो हुरू करे, एक मोटो बिल बणावे, घर बणावे। एन खासो ऊंडो, इयो फुट 1.5 एक रो घर परो बणान बराबर मापे रो, पसे उण गोली ने पासी उण मो घर रे मो घालणी हुरू करे। अब वो गूंगलो यूं मेहनत करे न घर बणावे, अड़ने हाप न बा साप न सपणी दोई, नाग नागण दोई उठे जावे, नागण री नजर उण गूंगले रे माथे पड़ी। अरे। अब बीजो तो कोई उणने शिकार मिलियो नी। एन शिकार मिलियो तो कुण मिलियो? गूंगलो। अब वा नागण जान गूंगले ने खावण ढूकी ने उण नाग कह्यो, रुको। अण गूंगले ने मती खाओ। अरे। अब अण गूंगले ने खाणे हूं अपणो पेट तो भरी जाई, पर एणी पूर्व जन्म रे में कोई एड़ा कर्तव्य कीना है, एड़ा कार्य कीना है, जणो इने गूंगले रो जमारो मिल्यो। अब ए जको आपरा कर्मों रो फल मिले इने, एन जे एन पूरो ही अगर सजा नी भुगती, तो भले इने गूंगले रो जमारो मिल जाए। नी तो इने कर्मों रे अनुसार इने फल है जको मिलण दो, एन गूंगले ने मारो मती। जणो उण नागण नाग ने कह्यो, मने एड़ी कोई बात बताओ, पूर्व जन्म रा फल है जको अण जन्म रे मो कीकर भुगतना पड़े। और गूंगलो, इण गूंगले रे हिसाब हूं कोई मने बात बताओ, ओ एड़ा काम करे क्यों? जणो उण नाग है जको नागण ने बात बताई कि म्हारी बात ने तू पहला हुण। जणो वो नाग नागण ने बात हुणावे कि वो प्राचीन समय रे मो कोई एक राजा हा। राजा हा, राजा बहुत बड़ा दानी हा। एन बोरे दान करने रो नेम हो, बे दिन उगे हूं लगान ठेठ माथे दिन आवतो नी। अरे। हवा पोर दन सड़तो जेड़ तक बे दान करता। अरे। एन जिण समय रे मो हवा पोर दन ऊपर दन सड़तो, जणो बे दान करनो आरणो कर देता। अरे। अब आ नागण तो हुंकारो भरे, ए नाग है जकी उणने बात हुणावे। अरे। जणो नागण कह्यो, जणो दान करता, जणो दान तो बहुत ही बढ़िया काम है। अरे। काम तो बहुत बढ़िया है, और वो धर्म रो ही काम है। अब राजा दान करे, दान करतो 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 एक दिन उणी गांव रे मों एक कोई ब्राह्मण हो। एक ब्राह्मण नो घर हो और ब्राह्मण ने घर रे मों गरीबी ही, कसालो हो। अरे। एन वो दुखियारी ब्राह्मण हो। एक दिन उण ब्राह्मणी ब्राह्मण ने कह्यो, अरे। पतिदेव, थे कदी दान वास्ते राजा रे दरबार में जाया करो। अरे। अठे थोने कोई हमें मिले कोनी, अपणे घर रो गुजारो बड़ो मुश्किल हूँ, बड़ो दोरो हाले। अरे। क्यों नी थे बारे जाओ। अरे। एन राजा रे दरबार में जाओ, राजा आपने दान देवे। अरे। तो उण आपणो घर बार है जको अच्छी तरह हाल सके। अरे। उण टेम रे मों राजा आप जाणो हवा घड़ी दान देता, उण ऊपर तो दान देता कोनी। अरे। एन ब्राह्मणी कह्यो थे दान लेवण ने जाओ, उण ब्राह्मणी ने इण बात रो पतो हो कोनी। अरे। कि राजा दान है जको कितनी टाइम दिया करे, कऊँ बेळा रो हुरू करे, कऊँ बेळा रो आनो करे, इण बात रो पतो कोनी। अरे। एन ब्राह्मण देवता ने दान रे वास्ते मेल दिया। अरे। अब ब्राह्मण देवता उठूं रवाना बेवतो, बेवतो, बेवतो पहली बार राजा रे द्वार माथे गया। अरे। राजा रे तो रोज रो नियम हो। अरे। राजा तो रोज दान हवा घड़ी देवता। अरे। और महाराज बेवता बेवता उठे गया, जद तक दन दोपहर आय गयो। अरे। एन राजा आप जाणो दान बीजो देन आपरे जको आसन माथे विराजमान हो गया। अरे। ओ जान राजा रे दरबार में ब्राह्मण देवता खड़ा होया। एन ब्राह्मण देवता उठे खड़ा होया अन कह्यो, मैं ही बड़ी दूर हूँ आयो हूँ, मैं ही एक ब्राह्मण हूँ। अरे। और राजा के दान करे, अरे। तो मैं दान लेवणे वास्ते आयो। अरे। तो राजा रो कोई आदमी बोल्यो, राजा तो दान हवा पोर दन सड़े जड़े ही दे। अरे। एन पसे राजा दान को आज दे एन को काल दे। राजा रो नेम है, नेम परबारू राजा दान दे। अरे। कह्यो, थे राजा तक मने जावण देवो को जावण दो? कह्यो, राजा तक जाणो है तो बे राजा होमे बैठा, जाओ। अरे। जान राजा रे आगे आप जाणो वो है जको पात्र मांड्यो है। अरे। कह्यो, महाराज, मैं एक ब्राह्मण हूँ और आपरे कने मैं भिक्षा लेवण वास्ते आयो। अरे। अच्छा, राजा कह्यो, आप सो आया, पण आज रो टाइम है जको मारे पूरो वे गयो। अरे। अगर आपरे अब दान सहीजतो वे, अरे। तो काले प्रात, काले सुबह दिन उगे जद तक थोरे अठे चेज करनी पड़ी। अरे। क्योंकि मारो नेम है, मैं हवा पोर दिन सड़े नी। अरे। जड़े मैं दान दिया करूं, एन उणे बाद रे मों मैं दान करनी दूं। अरे। तो हमें थे दान करो देवो, हमें दान देवो काले। अरे। आज थे महाराज घरे जाता रहो, अरे। काले दिन उगते आयो जको थोने हेंगूं पहला दान दे दे। दे दे। अरे। एन ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, हे राजन, मैं बड़ी दूर हूँ बेवतो बेवतो आयो, उण घरूं अठे आयो जड़े मने बेपार वे गयो। अरे। आज मैं पैदल पैदल पासो घरे जाऊं, काले मैं पासो अठे आऊं। अरे। जड़े मारे भले बेपार हो जाई। अरे। मने दान देणो वे जणो तो आज ही दो। अरे। एन काले मैं पासो आऊं। अरे। काले मैं पासो आऊं कोनी। आऊं। अब राजा तो नट गया। अबे। आगे ही कोई एक पांडवों रे समय री कोई बात है। अबे। राजा युधिष्ठिर द्वार माथे कोई दान लेवण वास्ते ब्राह्मण आया, जको ब्राह्मण देवता ने कह्यो कि मारो समय पूरो हो गयो, अब दान मैं काले देऊं। अबे। काले दिन उगते देऊं। चलो ब्राह्मण देवता उण समय में कहूँ नाराज होन रवाने होण ढूका, होमे भीमजी आया। अबे। भीमजी कुण? भीमजी पांडव। धर्मराज युधिष्ठिर रा छोटा भाई। भीमजी ब्राह्मण देवता ने जावता देख्या, ब्राह्मण देवता मोळा, जण भीमजी पूछ्यो, ब्राह्मण देवता आप मोळा की करो? कह्यो, बड़ी दूर हूँ दान लेवण वास्ते आयो, पण राजा मने दान दियो कोनी। दियो कोनी। अरे। कह्यो, राजा थाने दान दियो ही कोनी? कह्यो, हाँ। कांई कह्यो? कह्यो, आज मारो समय पूरो हो गयो ना, हमें दान देऊं मैं काले दिन उगे जणो। अबे। पहला मैं दान दूं। भीमजी बहुत महान मिनख हा, सूरवीर हा। अबे। ब्राह्मण देवता ने कह्यो, थे अठे ठहरो, थे अठे ठहरो अन थोरे वास्ते मैं दान रो हमार प्रबंध करूं। कह्यो, राजा नी दे जद तक मैं लूं कोनी, राजा कनूं दिराऊं, थे होस मत करो। अबे। ब्राह्मण देवता आपरे साइड में बैठ गया ने भीमजी ज्यों कोट रे आगे, दरबार रे आगे जान जोर हाको कियो कि काले दन उगे जड़े अपने राजा युधिष्ठिर रे और पांडवों रे कोंटो ही नी भागे। हवे। काले दन उगे जड़े राजा युधिष्ठिर और पांडवों रे कोंटो ही नी भागे। हवे। इयो घड़ी घड़ी हाको करे न धर्मराज युधिष्ठिर बैठा हुआ, आज भीमे रे कहूँ होयो? एन भीमजी इयो कीकर करे? अरे भीमजी होयो कहूँ, इयो कीकर करो? कयो काले दन उगे जड़े राजा रे न पांडवों रे कोंटो ही नी भागे। हवे। युधिष्ठिर कयो, भीमजी थोने कहूँ ठा पड़्यो? थोने कहूँ ठा पड़्यो? होज रा तय करन हुए जका हवार रो को मिलिया नी पासा। थे को काल दन उगे जड़े कोंटो को भागे, थोने कहूँ ठा? कयो मने तो ठा कोनी, मारे राजा ही धर्मराज युधिष्ठिर ने हेंग ठा पड़े। हवे। कीकर? कीकर कहूँ, एक ब्राह्मण अठे आया, एन वने थे कयो काल दन उगे दान देवो, जणो थे जीवता तो रहो, जणो काल दन उगे दान देवो। हवे। थोने पक्को ठा है, थे काल तक जिंदा रहो, जणो काले जको थे सुबह दान देवो, जणो मैं हेंगो नी कह तो दूं कि भाई, मारे बड़ा भाई है युधिष्ठिर ने बोने ठा पड़े के काले दन उगे जड़े कोंटो ही नी भागे, काले दन उगे दान दे, हेंगो नी हुणाऊं। हवे। एन धर्मराज युधिष्ठिर देख्यो, अरे ओ हो हो, वाह रे भीमजी वाह, आज तो थे मारी आंख ही उगड़ा दी। हवे। वाकई में थे तो बहुत बड़ा महान हो। हवे। उन ब्राह्मण ने पासो बुलाओ, मैं दान देऊं। अरे। एन भीमजी हाथों हाथ ब्राह्मण देवता ने कहे, हमें मौको आवड़ो। एन फटाफट आवरा दान दे, पछे वो राजा देख नी दे। हवे। एन भीमजी हाथों हाथ उन्हें ब्राह्मण देवता ने दान दिरवा दियो। अरे। तो ब्राह्मण देवता जिद करी। एन जिद करता करता ब्राह्मण देवता बाहर निकल गया, अन राजा ही आज घूमने वास्ते बाहर निकलिया। ब्राह्मण देवता कहे, राजन दान दो तो आज दो, कल मैं आऊं कोनी। अरे। राजा ने बहुत बड़ा परेशान कर दिया। अरे। एन राजा दुखी होन कह्यो, आज मैं दान ली बिना जाऊं कोनी। क्यों हो? थोरे देणो जो कोई थोरे हाथों दान में दे दो। अरे। घोड़ो रे लीद कियोड़ी जको राजा लीद परी ले ब्राह्मण देवता ने कहे, लो दान दो। ब्राह्मण देवता बा लीद परी ले, एन कटोरो, जो मोडियो कटोरे ने लीद परी ले, आपरे खड़िए में घाल दी। हवे। अब आ लीद खड़िए में घाली, राजा देखियो, अरे ए केड़ा महाराज, लीद ही खड़िए में घाल दी। अरे। एन ब्राह्मण देवता रवाना होया ढूका जणो राजा ने कहन गया, हे राजन, आप तन मन ऊं और आप राजा हो, दान दियो है, तो मैं भगवान हूँ प्रार्थना करूँ, आपरे जको आगे 100 गुणो आपने मिले। अरे। राजा देखियो रे, दीनी तो लीद ने 100 गुणो मिले, आ बात करिए। एन आपे इयो तो रोज आपने आशीर्वाद देई है ब्राह्मण देवता, एड़ो कई है। हवे। अब एक दोहो है कि गंग का नीर तरंग बहे। हवे। गंग का नीर तरंग बहे, कूप का नीर पिया न पिया। हवे। करम संजोग, हाँ, जिनके हृदय राम बसे तो औरन का नाम लिया न लिया। करम संजोग सुपात्र मिले तो कुपात्र को दान दिया न दिया। हवे। करम संजोग पतिव्रता नार मिले तो पाड़न में तप किया न किया। अरे। अरे करम संजोग कंकालन नार मिले तो गृहस्थ आश्रम किया न किया। अरे। कवि गंग कहे सुनो सा अकबर, कपटी मित्र पछ किया न किया। अरे। जड़ तक सुपात्र ने दान देवने वास्ते सुपात्र मिल जावे तो कुपात्र ने दान देवणो भी नहीं सहीजे। अरे। ब्राह्मण देवता उन दान ने स्वीकार कर आशीष देन आप रवाना होया। अबे। राजा रे मन रे मां बा बात खटके। अबे। राजा रे मन रे मां बा बात खटके। आप जणो ब्राह्मण देवता सीधा घरे जान आपरे ब्राह्मणी देखियो भाई, आज तो दान लेन आया हुई, राजा रे दरबार में गया है। अबे। कई बहुत अच्छी कीमती वस्तु लाया हुई, कीमती धन लेन आया हुई। अबे। ब्राह्मणी कहे, कई लाया, खड़ियो खोल थू आप देख ले। वो खड़ियो मो जोयो, मो तो लीद भाई घोड़ो। ब्राह्मणी कह्यो, रे पतिदेव, ओ कई लेन आया हो थे? एन घोड़ो री लीद लेन आया? के हाँ सा, राजा है जको राजी होन दान दियो है। जको दान राजा राजी होन दे सके, अबे। वो दान आप स्वीकार क्यों नहीं करो? अबे। मने स्वीकार है और मैं लेन आयो। अन राजा ने आशीर्वाद देन आयो कि थाने सहस गुणा पासो मिले। अबे। कह्यो राजा रे माथे पूरो भरोसो हो कि राजा दान में कई कीमती वस्तु दे, हीरा पिन्ना मोरो दे। अबे। पर राजा लीद दीनी है, कोई बात नहीं। ब्राह्मण देवता बा लीद है जको एक साइड रे मो हकरी जगह देख, एन उठे बा खाली कर दी। अबे। लीद खाली कर दी। ब्राह्मण देवता रे तो भगवान रो भरोसो हो। अबे। आज उठे तो भले काले कटे जाओ, भले कोई दातार मिली। अबे। आपरे जको भगवान री माला फेरे, आपरे घर बार सलावे। अबे। पर बा लीद है जकी धीमे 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 उठो है जको वधणी हुरू होगी। अबे। वो ढगलो थोड़ो हो, जको होळे होळे वो ढगलो बड़ो होण ढूक्यो। अबे। वो ढगलो बड़ो होण ढूको नी, यों करते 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 आप जाणो 4 साल, 5 साल, 6 साल, 7 साल बीता। अबे। 7 साल बीता अन राजा ने तो बा लारली बात कोई पतो हो कोनी, याद रियो कोनी। अबे। 7-8 साल बाद रे मो राजा एक दिन शिकार खेलने वास्ते गया। अबे। शिकार खेलने वास्ते गया, राजा ने बहुत बड़ी भारी प्यास लागी, कंठ सूखण ढूको राजा रो। अबे। राजा रो कंठ सूखण ढूको, राजा देख्यो रे पाणी नी मिल्यो तो प्राण निकल जाई। अबे। एना में करो कई? राजा अठी उठी उण पाणी रे तलाश में घूमिया अन आगे जको एक घर दिखाई दियो। अबे। एन वो घर किणो? उणी ब्राह्मण नो घर हो। अबे। उणी ब्राह्मण ने वो घर दिख्यो अन राजा ने तो इण बात रो कोई पतो नी कि भाई वो किए ब्राह्मण नो घर है, किणो घर है, कोई कई हिसाब किताब नहीं। अबे। राजा उठे आया, आन ब्राह्मण देवता घर आगे खड़ा। ब्राह्मण देवता ने कह्यो, पाणी पीणो है। ओ घर किणो है? को तो एक ब्राह्मण नो घर है। पाणी पीणो है तो पाणी घणो ही पाऊं। पियो, पाणी पियो। राजा ने ब्राह्मण देवता पाणी पायो। राजा कह्यो, भोजन ही करणो है? भोजन घणो ही कराऊं। हाकरा हाकरा फल है, फ्रूट है, लान दिया। कह्यो, बीजो तुम गरीब हो। अच्छा, इयो। अब राजा आपरो घोड़ो है जको बारे छोड़ दियो। राजा आपरो घोड़ो बारे छोड़ियो, 2-3 घंटो राजा बारे आया, देखे तो घोड़े रे बा लीद कियोड़ी बा थोड़ी सी ही। अठी उठी मीट घुमाई ने एक ढगलो हमें मोटो लीद रो। लीद रो ढगलो। ब्राह्मण देवता ने कह्यो, थोरे कोई घोड़ो ही नी, आ हेंग लीद घोड़ो री लागे लीली, इतनी घणियारी। के हाँ सा, आ घोड़ो री लीद है। राजा ने कोई बात रो याद हो कोनी। राजा कहे तो आ घोड़ो री लीद थी भेळी करो? कि ना, भेळी नी करूं। एक थोड़ी सी लाई, पण आ तो रोज बधे ही बधे। तो लाई कठूं? जणो ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, मैं आपने बात बताऊं। अब एक बार री बात है, आज 7-8 साल पहला री बात है, मने मारी पत्नी ब्राह्मणी मने कह्यो, दान लेवण वास्ते राजा रे उठे जाओ, फलाणी फलाणी नगरी राजा है। राजा रे उठे मैं दान लेवण वास्ते गयो। एन मैं अठूं बे तो पैदल पैदल गयो अन मने थेट गयो जेड़े दिन दोपहर हो गयो। राजा कनूं मैं दान मांग्यो अन राजा कह्यो कि आज रो तो म्हारो समय पूरो हो गयो। पूरो हो गयो, समय खत्म हो गयो, हम काले पासा आ जाओ। अब मैं बड़ी दूर उठे गयो अन राजा मने पासो आवणो कह्यो, जणो मैं जिद करी कि भाई पासो मैं हूँ आई जे कोनी, दान देणो वे जको आज दे तू। तो ये राजा नटिया, ना दे दियो, पण मैं हठ करी जणो राजा री बळन, मैं कह्यो देणो वे जको दो, जणो राजा री बळन मने दीनी घोड़ो री लीद। मैं परमात्मा रो नाम लेन बा लीद है जकी स्वीकार कर दी। बा लीद स्वीकार करी और स्वीकार कर उणने बाद रे मो मैं जको बा लीद खड़ी रे मो घाली, घरे लान अठे जको सही ठिकाणे मेली। और भगवान हूँ मैं प्रार्थना करी, प्रभु मने राजा अगर दान दियो है नी, तो ओ सहस गुणा होन राजा ने पासो अगोतर मिल जो। आ राजा हूँ प्रार्थना करी। एन राजा ने लारली बात याद आई रे, थारा भला वे थारा, मैं मारे हाथों काम कियो। एन आप जाणो खोजी जी री पालड़ी, कोंदा लीना खोस, हाथे कीना कोमड़ा, देवे किणने दोष। दोष। बाढ़ कीनी भायाली, कर कुटुंब से रोस, हाथे कीना कोमड़ा, देवे किणने दोष। पिवजी आया परदेसूं, राख्यो मन में रोष, अरे हाथे कीना कोमड़ा, देवे किणने दोष। दोष। हाथे करन काम कर दिया। राजा ने याद आई, ओ तो दान मैं दियो। राजा ब्राह्मण देवता रा पग पकड़िया, कह्यो, ब्राह्मण देवता, ओ दान तो मैं दियो आपने। ब्राह्मण देवता कह्यो, राजन, मैं तो कोई थाने ओळख्या नहीं। अरे। मने इण बात रो पतो हो कोनी, मैं तो फलाणी फलाणी नगरी में। कह्यो, बे राजा आप ही छो? के वो राजा मैं ही छूं। अरे। वो दान मैं ही दियो, मैं तो क्रोध में आन दान दे दियो, आप हठ करी। एन आपरी हठ ही जकी वाजिब ही। अरे। क्योंकि बहुत मैं घोड़े सड़न अठे आयो तो ही मारे रात पड़ गई, बहुत बड़ी दूर है। थे पैदल आया, मैं आपने दान नहीं दे सक्यो, क्रोध में आन मैं थोने जको घोड़ो लीद दीनी। अरे। एन दीनी तो मैं थोड़ी, थे जको भगवान हूँ प्रार्थना करी। एन आप जाणो सहस गुणा थे जको भगवान हूँ प्रार्थना करी मारे वास्ते, जको अगर मैं सही दान दियो तो मने सही दान मिलतो। अरे। मैं घोड़ों री लीद दीनी, भगवान मारे सहस गुणो कर दी, अब ओ ही कहूँ मारे वास्ते। जणो ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, आ लीद थोने अगले जन्म रे मो हैंग खाणी पड़ी। आ लीद अगले जन्म रे मो थोने खाणी पड़ी, थोनो जन्म भले कई ही मिलो, मने इण बात रो पतो है कोनी। पर दान दियोड़ो तो अगोतर आडो ही है। हकरो देवो तो ही आडो है, ने फोरो देवो तो ही आडो है। एक भजन रे मो के, के सोखा सावळ मोट बाजरा घर में आगा मेले। सोखा सावळ मोट बाजरा घर में आगा मेले, और अळिया धोन काकरों वाळा मोंगणियों ने घाले। रळका रळका न आसा धोन है जका मो तासियों रे मो ऊंडा मेले। एन अळिया धोन वे, काकरों वाळा धोन है, लारे वसियोड़ो अनाज वे, वो है जको आवे जके ने मोंगण वाळे ने घाल दे। जणो आपे वो धोन घालो के वास्ते हो के भाई अगोतर आपणे आडो आवे। तो अळिया धोन घालो, काकरों वाळा धोन घालो, तो अगोतर आपणे काकरों वाळा ही आडा आई। एन हकरो आपे जीमो जकी बाजरी, जीमो जको अनाज अगर मोंगण वाळे ने घालो, तो आपणे वास्ते अगले जन्म रे मो ओ हकरो अनाज आपणे प्राप्त होई। अरे। हे राजन, आप जेड़ो दान दक्षिणा मने दीनी, मैं तो पहली बार आयो, एन जेड़ी दीनी है, मैं तो भगवान ने नोम मारे अर्जित कर दी, मैं प्राप्त कर ली। एन भगवान हूँ प्रार्थना करी कि राजा ने जको सहस गुणा देन, अब आपने खाणी तो पड़ी अगले जन्म में। अब राजा ब्राह्मण देवता रे पगे पड़्या का लीद है जकी मारी ओसी कीकर वे। एन अण पाप रो मारो प्रायश्चित कीकर वे। जणो ब्राह्मण देवता कह्यो, इण पाप रो प्रायश्चित थोरो जदी वे, थे एड़ो कोई काम करो, दुनिया थोरी हैंग निंदा करे। एड़ो थे कोई काम करो, एन दुनिया हैंग थोरी निंदा करती वे, तो आपरे जको आ लीद होळे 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 कम होवणी शुरू हो जाई। ए थे मोड़ो काम करो जणो दुनिया निंदा करी, बाकी थोरी दुनिया निंदा नी करे। क्योंकि थे तो रोज हवा पोर दन सड़े जड़े दान दक्षिणा दो, थोरी निंदा मनक क्यों करी? मोड़ो काम करनो पड़ी। एन मोड़ो काम ही एड़ो करो जको दुनिया हैंग कहणी चाहिए कि राजा ने एड़ा जोणिया कोनी, राजा एड़ो मोड़ो काम कीकर कियो। तो थोरे आ लीद ओसी वे सके, नी तो लीद ओसी नी वे। वे कोनी। राजा उठूं रवाना होया, मन में विचार देख्यो, हम करो कई। एड़ो केड़ो खोटो काम करो कि नी, होट माओ तो अपने हाथ मिनख मरी। तो लोग चार दिन निंदा करी, के तो कोई मनक कहे कि भाई राजा सजा दीनी हुई, तो या निंदा नी हुई। अब राजा निंदा करने वास्ते कहूँ कीनो, आपरे उठे एक सेवक हा, सेवक हा जो सेवक री एक बेटी, वा कई है कि आपरे पिताजी री वास्ते रोज खाणो लेन आवे। एक दिन बा खाणो लेन आई, राजा उणने हमासर पूछिया, राजा तो ओळखता है, खूबसूरत लड़की ओळखता, जणो राजा हमासर पूछ, राजा जको भरी सभा रे मो हाथ पकड़्यो। हाथ पकड़न आपरे जको महल रे मो लेन गया परा। अब राजा उण लड़की ने कह्यो कि थू मारी बेटी है, थू मारी बेटी है, ने हूँ थारे पिता रे बराबर हूँ। पण लोग है जको निंदा सो करता, थू मारी बेटी है, अगर लोग घणो आरोप लगाई तो मारे आंगणे थने परणान मारो खर्चो लगान दन दायजो देन मैं थने परणान घरे मेलूं। थारे मारे बीच में बाप बेटी रिश्तो है, पण थने आप जणो कई दिन तक अण दरबार रे मो रहणो पड़ी। बारे हमासार नी पूगणा चाहिए, के बा राजी खुशी है, बुने हाथे कहूँ व्यवहार करे। लोग सौ बातों करता जैसे जड़ी। अब राजा उण लड़की ने आपरे मेलां रे मो पुगा दी, 2-4 घंटों पासा दरबार में बैठा, लोग है जको हैंग राजा रे हमें जोवे नी, हैंग नीसो जोवे। अब उण लड़की रो पिता हो जको मन में विचार देख्यो, भाई राजा मारी बेटी रे हाथे ब्याव करनो चावता तो राजा मने कह देता, मैं राजी खुशी राजा रे हाथे ब्याव कर देतो, राजा उण लड़की ने माडी पकड़ लेन गया परा। कई लोग के राजा ने एड़ी कहूँ भूख आई, अरे सिंह ने एड़ी कहूँ भूख आई, जको दूजोड़े रे मारियोड़ो शिकार है, उणे माथे जान मुंडो दे। राजा ने एड़ी कहूँ भूख आई, एक सेवक री लड़की है, रोज अठे आवे ने बेचारी इने हाथ घालियो, इने जको मेलों रे मो लेन गया परा। राजा रे मेलों रे मो तो कोई बात री कई कमी नी है, अच्छी अच्छी राणी है राजा रे। अब लोग गांव रे मो है निंदा करन ढूकी, राजा री है जको कोरी भूंडी ज करे। राजा मन में विचार देख्यो, हमें अपनी लीद है जको बा ओसी होई तो कहूँ ठा। बाकी भले मिनख रो कहणो है, जड़ तक कोई मिनख री कोई जानकारी नी वे नी, जड़ तक उणी बात नी करनी चाहिए, फालतू री, बेफालतू री किणी भूंडी नी करनी। अब राजा री निंदा होते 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 2.5 साल उण लड़की ने राजा आपरे महलों में राखी। 2.5 साल बाद रे मो राजा आपरो ले घोड़ो एन सीधा जको जंगल रे मो प्रवेश होया। उण जंगल रे मो प्रवेश होया, उण समय रे मो देखे तो वो लीद रो ढगलो बहुत बड़ो हो। हवे। ब्राह्मण देवता रे उण घर रे आगे, कुटिया रे आगे। हवे। उण जगह वो लीद रो ढगलो है जको होळे होळे छोटो हो गयो। हवे। अब अंदाजे हूँ कोई 10 एक किला लीद होय, इतनी लीद वसी। हवे। अन राजा मन में विचार देखियो, जान ब्राह्मण देवता रा पग पकड़िया, कह्यो, ब्राह्मण देवता, मैं घणो ही खोटो तो काम कियो, हवे। पर जको मिनख मारी निंदा जरूर करे। हवे। ब्राह्मण देवता कह्यो, किनो? कहे, मारे एक सेवक हो, सेवक री एक लड़की ही, अन बा जको 16 साल री लड़की ही। हवे। और भरी सभा रे मों लड़की रो हाथ पकड़ ने महलों में लेन गयो। हवे। उण दिन बाद में मारे सभा रे मों जिता मारा सेवक है, बे मारे हूँ नजर मिलान बात नहीं करे। हवे। अन पूरे गांव रे मों मारी निंदा हो रही है कि राजा रे एड़ी कहूँ भूख आई, राजा एड़ो घटिया काम क्यों कीनो, लोग मारे हूँ नजर मिलान बात ही नहीं करे। अरे। बहुत बड़ी भूंडी करे। ब्राह्मण देवता कह्यो, जदे ही तो निंदा करे जणो तो थोरी लीद ओसी हुई है। हवे। अन होळे होळे आ लीद पूरी ओसी हो जाई, पण राजा एक बहुत बड़ो आप पाप भळे कर रिया हो। हैं? भळे एक पाप करो। कीकर? कीकर कहूँ, 16 साल री लड़की ने थे पकड़ लेन गया, बा हमें 18-19 साल री होण ढूकी है। हवे। अगर समय रहते उणरो थे ब्याव नी कीनो, हवे। तो और घोर अपराध में पड़ जावोला। हवे। अन कीड़ों री कुंड मिलेला। हवे। राजा कह्यो, हमें कहूँ, उण लड़की रो ब्याव करन थोने मेलणी पड़ी? कहे, उण लड़की रे हाथे मारो रिश्तो है, एक बाप और बेटी रो केड़ो रिश्तो होवे, जेड़ो रिश्तो पवित्र है। पवित्र तो है, पण बाप रो फर्ज जदी निभाओ, उण लड़की ने ब्याव जोगी वे थे परणान घरे मेलो तो थोरे बाप रो रिश्तो है। हवे। नी तो थे बहुत बड़ा है जको पापी हो जाओ। हवे। राजा उठूं सीधा गया आपरे दरबार रे मों। दरबार में जान लड़की रे पिता ने हेलो कियो। अन हेलो कियो, लड़की रे पिता तो डग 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 धूजे कि मारे लड़की कोई गलती कर दी, हुयो कांई। हवे। और लड़की रे पिता ने बात करी और लड़की ने हेलो कियो कि आ लड़की आपरी नी, आ लड़की मारी। हवे। और मैं कोई कारणवश वो काम कियो और इण लड़की रे हाथे मैं एक पिता रे तरीके हूँ आप जेड़ो रिश्तो निभायो, एड़ो ही मैं रिश्तो निभायो। आ मारी बेटी है और पूरो खर्चो मैं देऊँ, लड़की रो ब्याव करो मारे दरबार रे मों, मैं कन्यादान कर बहीर करूँ। हवे। परणान मैं मेलूँ। तो वो सेवक बहुत बड़ो राजी हुयो, पण वो मन रे मों विचार देखे, 2.5-2.5 साल राजा आपरे दरबार में लेन गया, इण बात रो कारण कांई? हवे। राजा कह्यो, मैं आपने कारण जरूर बताऊं, पर अब है जको मैं इण लड़की ने एक बार मारी बेटी ने मैं परणान घरे मेल दूं। हवे। वो पूरो लारली बात, वो सब कारण है उण लड़की रे पिता ने बतायो। हवे। लड़की रे पिता मन में विचार देख्यो, अरे मैं जको केड़ी खोटी निंदा करी। अन राजा तो बहुत ही बढ़िया काम कियो, आपरे वास्ते सही कियो। हवे। राजा कह्यो कि निंदा तो करी जणो जान मारे नरक री पाई कटी है, बीजो मारे नरक री फांसी। हवे। वा भाई उण लड़की ने धाम धूम परणान आपरे जको घरे मेल दी। हवे। पण नगरी रे मों पासी राजा री प्रशंसा शुरू हो गई। हवे। वाह रे राजन वाह, वाह रे राजन वाह, म्हे तो ईं जी थोरी भूंडियो करी, म्हे तो हो गया है पाप रा भागी। हवे। अब राजा रो तो वो पाप कम हो गयो, नगरी रे लोगों जका झूठी अफवाह फैलाई, झूठी भूंडियो करी नी, बोरे माथे वो है अपराध चढ़ियो। हवे। राजा कह्यो, भाई थे झूठी निंदा करी जणो जान मारे जको पाप रो बोझ मारे कम होयो। अब इयों करते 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 वो नाग है जको नागण ने बात हुणावे कि मारी बात हुण। अरे। नागण कह्यो, पसे उणे राजा रो कहूँ होयो, अरे तू बात हुण तो खरी, आ बात हुणती रे। वाह भाई, यूं करते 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 राजा बहुत ही बढ़िया काम कियो, राजा धर्मात्मा हा। अरे। अन राजा रो समय पूरो होयो, राजा बूढ़ा होन आपरे जको परलोक सिधार गया। अरे। पसे कहूँ राजा गया गूंगले रे जमारे। अरे। राजा ने गूंगले रो जमारो मिलियो। अन उणे बाद रे मों अब आए जको घोड़ों री लीद ने भेळी करे, अन भेळी कर परी, अन ए जको बणावे हैंग गोलियों। हवे। गोलियों बणा बणान, गोलियों बणा बणान, घर बणा बणान गोलियों ने मों जको पैक करे। हवे। अब राजा रे उणे जको पाप रो प्रायश्चित हमें होवणी वाळो है। हवे। आ हमें लास्ट गोली है। हवे। बा घोड़ा री लीद ही जकी हैंग खूट गई और राजा रे हाथों इतो बड़ो अपराध हो गयो है। हवे। एक ब्राह्मण ने घोड़ों री लीद दान में दे दी। इण वास्ते उण जन्म रे मों घणो ही बढ़िया काम कियो, अन निंदा ही कराई, जणो बा लीद तो ओसी होगी, पण खासी लीद लार रह गई। जणो गूंगले रो जमारो मिलियो है, अन आ लीद है जको पासी हैंग आपरे जको गोलियों बणा बणा ले जावे, अने काम में ले, अने लीद ने खावे। अबे। अब आ लास्ट गोली है, आ विष रे मों अगर इण गूंगले ने थे खा गया, तो भळे गूंगले रे जमारे महापुरुष ने जाणो पड़ी। अबे। इण वास्ते नागण ने कह्यो, थे इण गूंगले रो शिकार मत करो, इने छोड़ दो। अन अब है जको गूंगलो खत्म होई, जणो एक अच्छे घर रे मों, अन आप जणो अच्छी योनि रे मों, इने जको गूंगले ने पाछो जन्म मिली और इण धरती रे माथे राज करी। अरे। अब है जको उण नागण ने आ सारी बात बताई कि एक बात हुण ले, हमेशा दान देणो है नी, दान देणो सुपात्र ने। एन तीन जणों ने दान, तीन समय रे मों कदी दान नी देणो। एक तो क्रोध में आन कदी दान नी देणो। अरे। एन मैं तो दान कर दूं नी तो फल मने हाथों हाथ मिल जाई, कदी फल नी मिले। अरे। एक तो क्रोध में आन दान नी देणो, और दूसरी बात रे मों दान दे परो पछे गिणावणो नी। अरे। कदी गिणावणो नी के मैं फलाणे ने इतो दान दियो, इतो दान दियो है। गांव रे मों आपे जको ढिंढोरो पीटो नी, तो वो दान आपणो जको पूरो हो जाई। अरे। एक कुपात्र ने दान नी देणो। कुपात्र किणने कह्यो है? जिणे घर रे मों जेड़ो जुड़े जेड़ो वो दान दक्षिणा दे, वो पाछो दान फेंक दे। अरे। उणने कहे कुपात्र। एड़े ने कदी दान देणो भी नी सहीजे। उणने सेठी हूँ प्रणाम करणो, भाई भगवान हूँ प्रार्थना करो, मैं ही भगवान हूँ प्रार्थना करूँ, जुड़े जेड़ो देवणे री कोशिश करूँ, फिर भी आप भी भगवान हूँ प्रार्थना करो, जो आपने भगवान दे, म्हारो दान आप स्वीकार नी करो तो। एनो तो सिड़ियो ने सुगो देणो भी बहुत बड़ो बत्तो है। अरे। तो इण तीन परिस्थितियों में दान दियोड़ो वो दान के में भिड़े नी। तो हमेशा दान देणो तो सुपात्र ने देणो, जको दान आपणो ऊग जावे। अरे। तो उम्मीद करूं अपणे हैंग भाई सेणों ने किशन लाल जी आ बात बढ़िया लागी वेला, बात अच्छी लागी वेला, वीडियो पसंद आयो वेला। और जे आप सब भाई सेणों ने अगर वो वीडियो पसंद आयो वे, बात अच्छी लागी वे, तो वीडियो लाइक जरूर कर दीजो और चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और फेसबुक माथे वीडियो देख रिया हो तो पेज ने फॉलो कर दीजो, इंस्टाग्राम माथे हो तो चंपालाल बामणी आईडी ने फॉलो जरूर कर लीजो। दोस्तों, पाछा मिलांला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जेड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।